और प्रदेश रे अलावा जो अठा री जनता वेगा कने साहब वणा री बात और नी बात रही। ए 5 साल री सरकार लेन बैठा है। अठे जो भाषा, ए जो वोट आया हमें, 12 महीने रे मायने आपणे 5 साल में एक बार आवे। अणमें आप सोच समझन वोट दियो, ओपरे कोई गाम रे मायने विकास समस्या है। जो विकास करवा री जो संभावना है, वणे कैंडिडेट ने जीतावणो साजे। जी, जी। क्यों के विकास एक एड़ी चीज है कि कोई भी टाइप ती व्यो, हर टाइप ती व्यो, एक गरीब आदमी री हुणवाई कोण करे? जी, जी। वणे आदमी ने वोट देवणो साजे। अच्छा, एक ज्यादातर आप का शिकायत लेने गाम रे माय रे जो ये देख लो, ये रोड देखो, अणा री हालत। जी। अन पाणी नी, पाणी री समस्या, सिपाती पहला रोड नी है, जी, जी। इलेक्ट्रिक टाइम माथे नी आवती। जी, जी। हॉस्पिटल में जाता सगवड़ वेणी साजे, फैसिलिटी वेणी साजे, अबार जो वोट वेरी अणमें ज्यादातर नेता लोग आवे वे का करी रिया थोन, थोन की कने आप के रिया कि भाई जी जी कने पोता पोता वोट ले रिया है, तो वे का चीज थोने के रिया कि भाई ओपो करूँ या ओपो करूँ? हमें तो पब्लिक बहुत होशियार है, आज की पब्लिक जनता एड़ी होशियार है, सबों ने ठा है कणे ने वोट देणो है। जी। वणी ने ज वोट दे, जो विकास है वणी ने ज वोट दे। लारला 5 साल में केरो सफर रियो आपरे? लारलो तो हमें गियो जो गियो, वो धके पाछो आवा ने, हम तो आवा वाला रो होचे रिया। जी। हाँ, आज देखिए वास्तव में बहुत अच्छी कि मारवाड़ी रे में एक कहावत है, राई रा भाव राती वीता, गिया जो गिया ना, हमें धकलू होचो। बहुत अच्छी खबर बताई है बादशाह। और लोगों में बातचीत, कैमरामैन हर किसी के साथ मारो। जमीन री हालत देख री, आ जण जगह इलेक्शन है, वण जगह री आ हालत है। और इलेक्शन लड़वा वाला नेताओं ने हरम आवणी चाहिए कि आ देख लो, आ इलेक्शन री हालत है और अतरी गंदगी पड़ी है आ गाम रे बराबर, आज उसमें लू गाम में, अन गाम रे आज उसमें छोटू लागी री, अन गाम रे में अतरी गंदगी पड़ी है कि नेता लोग भी जाई रिया है, जब हरम आवणी चाहिए कते न कते। मूं कैमरामैन ने लारली दर्शक बताऊं कि आ गंदगी अजे तक हावण नी वे री है और पाछा इलेक्शन आई है और इलेक्शन रे माय भी ये लोग देख रिया हते कि लोगों रो कोई काम नी वे रियो हते। सिर्फ खाली लोग है तो लोग भड़की जा रिया है कि लोग दबाव में है या का कारण है कि लोग धके खुद नी आवणी चाह रिया है। मूं तस्वीर में सीधी देखावणी चाहूँ रियो कि वो मोदरा गांव में वैसे आज जो गंदगी आप खुद चाहो कि आ गंदगी ईज पड़ी रे। नी री है। तो थे धके आवता की नी? 5 साल पहला ही कोई नी वो। तो थे बोलाइए जरे धके नी आवी री, अणो कारण का है? थे भड़की जो नेता होती। कोण है इधर आने में? तो आ गंदगी चौपड़ी थोड़े। नहीं, गंदगी पड़ी राखनी है तो कोई बात नी, मैं पड़ी राखो तो मारे कोई टेंशन नी। हाँ, तो आप का कहना चाहो? कि भाई, 5 साल में पहला कोई नी हुआ, तो हमका एड़ो नेता चुननो। चुनावी हलचल वे, कई प्रकार रा वादा करे, कई प्रकार री चीजों दिए, कई लुभावणा वादा करे। ये हकीकत आ है कि ये आधा रे या ज्यादा रे। गांव रे माय मनक लोग के और जो सरपंच वगैरह जो उबा वे रिया, वे लोग के रिया कि मैं ओ कीधु, मैं लारली साल में ओ कीधु, मूं बताओ जे ओ करूँ। यानी कि मारवाड़ी भाषा में एक कहावत है, गल्ली मान तो कोई डाकण कहतो नी है। वाड़ी वावे खुद तो थोड़ी कहे कि मारी अच्छी काम खराब हुई। बीजू अठे जो मतदाता वे, अणो रे वजह थी वणे 5 साल री सरकार वे, वे लोग का करे। पैसा आपने का उम्मीद राखे हमें के चुनाव रे माय आप हिस्सो लियो? मैं तो कोई नी, मोर तो रोड रे बारे में, ओसो बारे में कह रिया हो। ने मनकों रे जने घर में पाणी रा नल बीजा नी है, वणो हारे पोस्ता करो। जी। ने पे जो ढाणी माथे जने पाणी बीजा नी है, वणो करो हारू है। लारला साल केड़ा गया? लारला साल सफा बेकार गयो है। अबर का उम्मीद है? सरपंच एक कुल मिलावे हावा सरपंच है मोदरा गाम में। आई मोरे विनती है, कोई भी आवे तो पिया कोई एक बार तो घर में मत घालो, हमने रोड में लगाओ कि काल के दाड़े वोट री जरूरत नी, खाली माला पहरा नुबा करा री। हाँ, जो बहुत अच्छी सच्चाई बताई कि वास्तव में काम बढ़िया करी होगे तो ये लोग के निर्विरोध भी आपने जिताओ, तो फरवा रो काम नी पड़े, पेटी मारवा रो काम नी पड़े और वटे जान आटा जोड़ी नी करनी पड़े, साहब वोट मने दीजो, बढ़िया काम करे, मनक बीजी बार यहाँ पे जितावी। अच्छी, बहुत अच्छी बात हो रही है भाई साहब। आप, मेन आपरो गाम रो मुद्दो का है, अगर आप अण जगह बैठा हो तो? मोरा कहवा रो मतलब तो बीजू कोई नी है कि मनकों रे दिल में वही है कि काम काज कराओ। सही। घर में पिया घाले मतलब को खाए खादो थी कोई घर रो अपने नी बने। एक बात को घर रो, एक बात को मनकों रो पिया खाइयो के सरकार रो पिया खाइयो के तो अपने वो पास डबल मतलब दवा में घालनो पड़ी। जी, अपने एक बात को वो भाई सुनो मतलब भाई हो के बिल बो भी हमारे बीजा होना बे बापड़ा दोरा वे दुखी जे वे हारे भी दुखी वे रिया है। तो हमारा रोड में के घर में बोबियो घर में जाओ भले कोई भी बालो पो, ढोलियो में बालो पो, तो बापड़ा वे हाथा जोड़ी करे का कोई का कोई करे, तो वणो घर में नल पोसावो, वो पोसावो। जो, मतलब, आज जो एक मारवाड़ी चैनल में 4 दिन पहले एक वीडियो चढ़ाई, तो वणमें हकीकत के जो जरूरतमंद वे बात करी है और वीआईपी लोगों ने फायदो मिले, आज सच्चाई बताई दी, आपने विश्वास नी होता, डिस्क्रिप्शन लिंक रे में जान देखो, अन्य मां लिंक घाली रही है और आपने ठा पड़ी कि आ चीज वास्तव में सही है। जिनने जरूरत है वणी तो मलतू नी है, ने दापियो है वणी ने खराब ही दिया है। आज सच्चाई। कैमरामैन आर के जी के साथ मारवाड़ी न्यूज चालू। नमस्कार साथियों, आप देखना चालू कर चुके मारवाड़ी न्यूज, मैं आपके साथ में हूं दैया। आज री जो ग्राउंड रिपोर्ट है, वा सियासी सफर रे माथे, सियासी सफर यानी मारवाड़ी सफर, गांव गांव गली गली जाई रही है, चुनावी हलचल चालू हुई पी है। अन गाम रे माय देखवा जाओ तो का समस्या हाल रही है और का फायदा वे रिया है। मूं कैमरामैन थी ओ दृश्य बताऊं जो आरे पारे ऊबे मारे, अणो पहली बार वोट लागी रियो है। और पहली बार वोट रे माय देखो कि ए लोग का अठे मांग राखी है और अणो री का उम्मीद है, ए का उम्मीद लेने अठे चुनाव लड़े या चुनाव लड़े वणा ने। मूं यूं कहणो चाह रियो कि हमके जो विकास करावी के वणी ने जो आपणे वोट देणो, खुली बात है। गांव रो विकास के बरोबर वो नी है के वणे कारण। लाडली साल केड़ा गया है? लाडली साल तो वे आपे वण टाइम में, आपे वण टाइम में नी था, जो आपणे वोट नी लागती, जो आपणे ध्यान नी तो। अण टाइम में आपणे लागे री वोट, जो हमें आपणे पूरो ध्यान राखो रिया। जी, आप आपणी अणमें सही कि देश बदल गया, दुनिया बदल गया, पीवा पा बदलिया, नोट पा बदलिया, तो आपे तो बदलो। ए लोग सरपंच पा बदलिया। भाई साहब, चुनावी हलचल पे जाओ तो ए लोग घणा वादा करे, थोरे माथे आका नोके कि भाई साहब मैं वो करियो, वो करियो, ये सब आका आधा की? भाई साहब, यूं है कि जो हमकार विकास करावी के, वणी ने वोट दियो। पहले के तो यूज किया, 5 साल होना कोई ठा ई कोनी पड़ियो। हमकार जो भी है, जो गांव रो भलो करी, वणी ने वोट दियो। में सही चीज बताई है। अने बाद में भी आपे काफी लोगों से भी चर्चा करी है। बीजी एक चीज तो जरूर जाई भी रही, अठे डायरेक्ट आपणे ठा पड़ी गयो कि अठे गांव में भाई युवा लोग जो की रिया वणा री, भाई साहब, आपणे गांव में मेन समस्या का है, जो हकीकत समस्या है। देखो, जैसे आप कीचड़ में ऊबा, आ सड़क वेणी चाहिए, जबकि वो सरपंच रो हक वे, और आपणे पहले फोगटू वोट लेने जाने कोई काम नहीं करता है, वो काने हारू? हमके यूज करनो पड़ी, हमके वोट दियो के तो होसे ज मिनस दियो वोट। ने अगर भाई पाछो वोट, आपणो वोट दीधा रे बाद में अगर काम कोई नी कीधु तो? नी कीधु तो हम का करे को आपे? के तो आंदोलन करो, ये बीजू का भाई। ते चालू हुई बाद में जालोटी मारवाड़ी चैनल भी अलग-अलग गली-गली जाए, गांव-गांव जाए रे, तो वास्तव में ठा पड़े कि मारवाड़ी सफर तो एक अलग ही है। अन सफर रे मां मैं चीज देखनी चाहे कि महिला शक्ति रे सीट मोदरा गांव। इलेक्शन रो दौर वे जे कई मोटा-मोटा नेता आवे, कई लोग के मूं थारे आ चीज करूँ, कई लोग के आ करूँ। जो हकीकत जो राजस्थान रे माय अबार जो आप देख रहे कई घटना हुई रही है, हमें महिला शक्ति रे हाथी, बीजू महिला शक्ति में जागरूकता आवा तो कि हमें ओपे लारे री, तो ओपरे माथे कई एरा एरा लफड़ा वे रिया है, कई प्रकार रा विरोध वे रिया है और कटे-कटे घणी हत्या वे री है। तो अने वास्ते मारवाड़ी चैनल जालोर जिला थी मात्र अलग-अलग गांव में जान ठा पड़े कि वटे महिला शक्ति आगे આવી रही है, नहीं आवती। तो आओ एरी महिला थी बात करो जो चुनाव लड़ी रही करो। अच्छा, ये जो थे बतावे रही है वोटो रे माय, घेर-घेर एरी हमें छोरियों है जो है पढ़ाई करती है, माथे हमें कोई मारे फेंके, कोई कहीं किडनैप करी रही है। आप जो महिला शक्ति वोटों में आई है, तो आप का होचन वोटों में आई है? मारे गांव का विकास करना है, मारे माँ बाप है बस्ती, मारे गांव का विकास करना है, अने लोग में उतरी हूँ कि मारे विकास करना है। तो आपरे गांव में एरी का समस्या देखी जो आप ऊबा वे रिया, एरो का चीज देखी? मैं गांव में पानी नहीं है, कोई सुविधा नहीं है पानी का, कोई हॉस्पिटल नहीं है, कोई बच्चों को कोई सेना नहीं है, कोई भी चीज में कोई बच्चों लेने किमा जाए, अठे कोई चीज नहीं है, बनती मुँह भी हुई है। जालोर में जन जगह इलेक्शन वे रिया, वन जगह री अगर हालत आपे देखनी चाहो, तो हालत हकीकत देख रही है आ गंदगी। आज जो चुनावी हलचल रे माय कई वादा लागे, कई बड़ी-बड़ी चीजों वे, बीजू हकीकत आपे देखनी चाहो तो आ गंदगी देख लो। आ थारी पूरी गंदगी बतावनी है। और जता तक आपे चीज देखो, जता काफी चीजों अठे एरी लागी रही है। आ गंदगी देख रही है, अन रोड माथे ना तो नाली बनी हुई है, और नाली रे बाद में मूं आपने सच्चे बताऊँ, रोड लाइट भी देख लो आप, रोड लाइट चालू है, अन रोड लाइट चालू रे माय वे रही है। और आज जो चालू रोड लाइट है और ये अठे चुनावी वादा करी रिया है, अन वादा रे माय कई जगह आधा रिया है, अजे तक पक्की चीजों नी बनी है। और अने बाद में और भी चीजें तो मैं रूबरू कराना चाहूँ कि आ रूबरू किदा रे बाद में ये लोग जो देख रिया है, नाली है या फिर मूलभूत जो समस्या है और मूलभूत जो सुविधा है, वटा हमने भी जो पूरी नी हुई रही। जन जगह मूं कैमरामैन थी ओ दृश्य बताऊँ एक बार के, आज जो दृश्य दिलाओ और जो लारली साइड रो नजारो भी देख रही है, मूं कैमरामैन थी वो भी दृश्य बताऊँ। आज सच्चाई या है कि राजस्थान रे माय विकास रे नाम रे माथे सिर्फ खाली लोग जे राजनीति भी करी रिया है और विकास रे बारे में काफी एरी चर्चा हुए बड़ी-बड़ी। भी हकीकत विकास अन नाम माथे आप देख लो, आतरी गंदगी गोमारे में पड़ी है। आ गोमारी सच्चाई है और मारे आरे पारे भी चुनावी हलचल हाली रही है। चुनावी हलचल रे माय आपे ज्यादा लोग का देखो, रोड लाइट लागनी चाहिए, खाली सही वेणी से। बीजू मूं कैमरामैन थी लारली तस्वीर में बतावनी चाहूँ कि रोड लाइट आज भी चालू है, देख लो। कैमरामैन थी आ तस्वीर में सीधी जाहिर करो कि रोड लाइट चालू है, मतलब अठे पोपा भाई रो राज है, किसी भी प्रकार रो कोई भी राज देखवा जाओ। भाई साहब, जो चुनाव लड़ी रिया हो, चुनाव रे माय आप का उम्मीद राखन पड़ते? उम्मीद तो मैं अभी तक जो उम्मीद थी वो उम्मीद पूरी हो गई है, कोई विकास नहीं है। कि जो चुनावी हलचल वे, भाई साहब, ओपे जो चुनाव करो, ओपे 5 साल में एक बार ओपन सरकार बनावा रो मौको मिले और वणने में ओपे ठा ठिकाणो नहीं होतो हुए, मतलब उधर माप आप वोट दे रिया हो कि भाई अणी दियो आप कि आप चुनाव में जितावे रिया हो, वरने बाद में आप फर्स्ट टाइम मळो 5 साल, नहीं तो कोई विकास वे तो। आज देखो मारे पास आ गंदगी देखी जा रही है, लारली साइड में रोड लाइट चालू है, तो आज सब अपनी लापरवाही है या अपनी गलती री वजह से आप भुगते रिया हो। इस मोदरा गांव की पंचायत से मैं ये कहना चाहता हूँ कि 25 साल से हमने युवा सरपंच को या उम्मीदवार को देखा है, आज दिन तक कोई विकास हुआ ही नहीं है। विकास नाम की कोई चीज़ भी नहीं है। अब की बार जो ये महिला को मौका मिला है, इसलिए हम महिला के साथ में खड़े हुए हैं। 36 कुंभकर्ण जो वोट दे करके हमका विजयी बनाएंगे, हमारा आत्मविश्वास है कि कुछ महिला आएंगे तो इस गांव का भविष्य कुछ सुधरेगा। कितना जणा कैंडिडेट ऊभा हुआ है, तो वही कोई खबर? इस गांव के अंदर में नौ कैंडिडेट खड़े हुए हैं, लगभग तीनों की टक्कर जोरदार। अठे जण जगह इलेक्शन वे रिया वठे अतरी गंदगी पड़ी है कि जतरा नेता नी है। और वा गंदगी एक दन री नी है, काफी पिछला टाइम थी पड़ी है, कोई नी है, ध्यान दे रियो, अन गंदगी रे माय वे नेता लोग जाई रिया है सुनावड़ा माय। मूं कैमरामैन थी लारली साइड रो दृश्य बतावो कि अन गंदगी रे माय वे हालन जाई रिया है, स्कूटी माथे जाई रिया है, गाड़ी रे माय जाई रिया है। बीजो आ गंदगी कोई दूर करवा वाला नेता लोग अजे तक नी आया। अन गाम रा लोग ए जो कह रिया है कि भाई साहब, आ गंदगी काफी टाइम थी पड़ी है, तो हमें जो इलेक्शन वे रिया, अण माय नवा उम्मीदवार वे रिया, वणते या का संदेश देणो चावे? मारे पास युवा लोग है, भाई साहब, आ गंदगी इतनी पड़ी रे, आप लोग धके आवे नी बोलता, वो का कारण? भड़कीजो नेता थी। वो नी भड़का। तो का कारण? कि भाई, अण वस में कोनी पड़े वणा फालतू, यो। तो आप वोट दियो वण टाइम में कीकर दियो? का होचन दियो वण? काम how वे, सब आपरा गाम री वे जो साफ सफाई वे, यो। अगर साफ सफाई टाइम से नी वेती है, 5 साल में देखो, कई जगह रोड लाइट लागोड़ी है, अजे दाड़ा री लागोड़ी है और रात लागोड़ी नी रहती है। और अने बाद में देखो आ गंदगी है, गाम में पक्को सड़क तक नी बणी है, तो का कारण का है? मनक भड़कीजे है कि नेता लोग खुद चोर है? अब कोई ध्यान नहीं बारा में। नहीं तो आप का देखी, आज जो देखी, आ चीज आपने नी देखी इतनी गंदगी? देखा है, देखा है। तो अने बारे में आप गलत कमेंट की नी दे रिया हो कि भाई आ का कारण है, नेता लोग खुद नी चावे रिया है। आज जो तस्वीर हमारे देख रहे हैं, हमारे में घेर घेर समस्या, मूं और भी लोगों से तो परिचय करूँ, लोग भड़कीजे रिया, नेताओं तक दबाव है अणारो, ए लोग नी बोले, क्योंकि नेता लोग भी अणाने खरीदियो रहे, अणारो जवाब देवा री कैपेसिटी नी होती है। और आ चीज तस्वीर हमारे बतावणी बहुत जरूरी है कि आपरो वोट है वो फर्जी जाई रही है, पण वोट रो 1% भी उपयोग नी हो रही है। आप लोग इलेक्शन लड़ो, वंदे में कैमरामैन तस्वीर में देखो, और पारलो नजारो देखो, या कन भी जगह थी देखी रिया हो। भाई साहब, भाई साहब, आज जो गंदगी पड़ी है और पे गाम रे माय, और आ गंदगी पड़ी है ने आप चुनाव लड़ावी दियो नेताओं ने, तो आ गंदगी कदी दूर हुई? ये हमारे सरपंच के ऊपर निर्भर होना चाहिए। उनको जो पहले गए थे उन्होंने कुछ काम करवाया नहीं। अब आने वाले जो सरपंच है उनसे तो मेरी यही आशा है कि तुरंत हमारे गांव के अंदर सुव्यवस्थित रूप से ये जो काम काज है ये करवाए। अटारी जनता धके आवे नी बोली, नेता लोग भड़कीजे जनता भड़कावे। डर है। कौन कारण थी? चोर है। जो जनता चोर है या नेता चोर है, बे में थी एक चोर। सब चोर है, सब खाने वाले। आप आगे क्यों नी आवे रिया? आप आगे क्यों नी आवे रिया? जनता अगर अतरी गंदगी जनता के जावा दो, वणती कोई समस्या है नी, वरना कोई जनता रे लेन देन। आप आगे आवे नी बोलिए तो अणती भी मोटो खाजो पड़ी, अणती भी मोटो। मैं जानता हूँ कि ये सबसे बड़ा नुकसानदायक है। जब आपरो एक वोट लागे रे, एक वोट रे वजह थी वणा 5 साल री सरकार मले री है, तो वण में आप भुगते रियो कीचड़। हाँ, ये बात तो ये कई सालों से है। कां हारू, का कारण का है? हमारी जनता सोई हुई है, जनता को जगाने के लिए आप प्रेस वाले जो सरपंच वगैरह सबको उनको जगाना चाहिए। हम तो हमारे क्या काम से करते हैं, हमारा तो रूट है उस तरफ वाला। अब बोलते हैं तो कि तुम्हारे बोलने से क्या फ़ायदा, एक बोलने से कुछ नहीं होता। जब एकता पूरे समाज से होके, एकजुट होके सब क्रियाकलाप करेंगे तो ही सब। अबार जो ये नेता लोग ऊभा वे रिया, हमें जो ये चुनावी हलचल हाली री है, अबार सफर चालू हुई है पर अन चुनावी सफर में आप कन्ने माथे उम्मीद राखन बैठा हो कि वो आदमी सही वे या? अब इन चुनाव रे में तो